काहे रउआ के फेर भइल बा सब दिन उगनी टाइम आज काहे रउआ के फेर भइल बा काहे देर भइल बा तिबैया दे देली सठारी अरघिया के बेर भइल बा तिबैया दे देली सठारी अरघिया के बेर भइल बा। म्यूजिक बाय मनीष तिवारी। जगमग जगमग करता दियरिया आस बात कब से गबले पुजारी हाय हाय जगमग जगमग करता दियरिया आस बात कब से गबले पुजारी राम परवाना कहे राम परवाना कहे लौके नाही कुछ अंधेर भइल बा ओम प्रकाश कहे लौके नाही कुछ अंधेर भइल बा अंधेर भइल बा तिबैया दे बेली सठारी अरघिया के बेर भइल बा तिबैया दे बेली सठारी अरघिया के बेर भइल बा। ओम डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बेगूसराय।